लो भाई, बर्तन बर्तन से काम कर लिया, रोटी राटी बनानी, सुबह और बना लिया। नहा धोई भी की, माजी भी कर लेनी दिखे, मैं नहा धोई। और माजी एक बात ना कह्या भूल रही ही, दिन चार एक बच रहे हैं, सावण लागण आलो हो रहा है, बी बाई की सोची कोनी, बान कद मंगाऊंगा। देख से के तो कदी नहीं, आपा कैसे आपने याद है, माजी के भी याद होनी तो चाहिए भाई, सावण के मां तो मंगावांगा आपा छोरी ने, खुद ने सोचनी चाहिए बात तो। मंगा लेसी के तो नहीं याद दिवा देस्या। टाबर री बाल्टी के माने भी कादो करके छोड़ दी, माटी घोल घोल के। मेह भी बरसण आलो हो रहा है, पर बरसे कोनी, नाज ने सगला बाल और पाई बरसे को। माजी, के करो हो? माजी। हाँ? थे आज के भूल रहे हो? के भूल रही हूँ भाई? बड़ो मने लगा, अब से तो के क्यों भूल रहे हो? नाम तो ग्यारस करी काल परसों। और भी भूल रहे होगा क्यों? और बाली के भूल रही हूँ, मैं तो तीनों टाइम चाय भी पी। और तो मैं के भूल ना, भूल रहे तो याद करो जाए। ये मैं तो अबार दही रोटी को कलियो करियो सगेड़ो जोर को। आ रोटियां खा लेसी और के। सारे दिन रोटा खाओ नहीं दब जाए, नहीं भूले लगा सो क्यों? और तो के भूल रहे? काल परसों ग्यारस कर ली, जरा भी थारे क्यों याद कोनी आयो की? ए, बी पाड़ोसन ने घी देणो, 5 किलो दे दियो मैं तो। तोल दियो, सारे दिन बहुत घी, बहुत दूध, रे भाई करबो करया करो। है। और तो भाई के भूल रही हूँ? और तो, हाँ भाई, ए, मैं तो बीका पैसा मांगू, पहला बानी कोनी गई। कता दिन होगा। ए दिन के खोजा ही पड़ा रहे जो सारे दिन। तड़का परसों सावन लाग जाए, अभी बाई ने कोन मंगाओगी? अरे राम, तड़का परसों। हाँ, तो परसों तो ग्यारस तो कर लेनी, बात तो थारे याद है। हाँ। आज तेरस तो होगी, दिन दो बचे हैं। 2 दिन ही भाई। रे, मेरा भोगना क्या चक्कर खा रहे हैं बोल। मैं छोरी ने भूल गई और ना तो। इसे तो भूल रहे हो, जा पाख मैं तो कलियो कर लियो और मैं तो चाय पी ली, भी करी। मैं तो भाई छोरी के माथे डली का मेरा तो बा नहीं तो बा कणा आकी बैठ जाती, कलियो को दो फारी कर देती, दो फारी को आथन के कर देती, मैं तो अब टाइम खा लियो। जन थार तो मौज होगी, जन ते क्या ले याद करा? ना भाई, बुलास्यूं छोरी ने। तो बुलास्यूं तो नहीं तो मैं कहूँ, अब मेरे याद है, थारे बूढ़ा सारा गए की बात याद ही कोनी, थारी तो बेटी ही। देख ले, 3 महीना ब्याह करया होगा, बार ही कोनी लागी, और भेजा हाथ कोनी, अपना एक दिन भेजे, दे मेरी छोरी ने भेजे ही कोनी, है ना? सावन को तो मौको मैं तो काट देती ही नहीं। तो थारे तो याद कटे, तो जना ही तो मैं कही भाई थे तो भूल रिया हो। आज भाई थारे बापू ने खेस्यूं मैं। हाँ। जको ये बान खेस्यूं, जको लिया बेबे बोल मैं तो 10 सेर खा लिया और 5 सेर मिला, मारे तो याद ही कोनी रे। तो छोरी बापू ने बेटा ने कह दियो, कोई ने खोज का ने मंगा लियो। तो बान खेस्यूं जना ही तो छोरा ने खेसी की। हाँ। और लेके ऐसी मेरा थोड़ी ले जाए। और मैं तो भाई आज ही मंगास्यूं, 2 दिन चोखो और ज्यादा रहसी। छोरी भी अब कल 3 दिन होगा फोन कोनी करियो। फोन पर तो बेचारी दिन के ही करियो। करियो थे भाई ल्यां के जा रिया, वो थान तो घी रिपया और बे दिखे बिन घी देणो है, बिकना रिपया लेणा है, घरा तो रो। ये मेरा खड़चूरी की लागी रा, मैं ये देखूं थोड़ो घणो टोपो दे देना, खड़चूरी लियावा। तन बेरो कत्ता रिपया, 2-2 हजार रिपया लगे खड़का। अठे रह जागो दन। तू मन फोन लिया की वो बाजतो ही दिख्यो, छोरी को ही आगो दिख्यो। बाजे तो है। जा द्या। अरे मेरा भोगना कया चक्कर खा रिया। मैं दे छोरी ने भूल गयो न तो सावण आगो। ल्यो, बाई को ही है। बाई को ही है ना? हाँ। आ देख ले तू। मैं बन पहले ही कहियो, मैं दोपहरी में सी करियो, दोपहरी मिल लेंगा घरा, नहीं बाको पंजो ठीक है की। सही है। हेलो। हेलो। हाँ। राम राम ये बाई, राम राम। कसी राम राम ही? क्यों? थारे तो क्यों याद आवे कोनी, मैं तो ये गर्मियां का माने घाघरा लुगड़ी पेर पेर, पेर पेर अधमरी होगी। तो घाघरे लुगड़ी पेर्या करे सासरा में? हाँ, ये कोनी कि सावणा बळ है, को बेटी ने बुला ल्यां, डोकरा ने भेज द्यां, भाई ने भेज द्यां, ना कोई ने भेजनो कोनी। मैं तो अधमरी तो होगी, मैं तो सोची सावण सावण का मां तो कूचो कटेगो सासरा को, लेकिन ना, थाने बा भी कोनी है ना की सुहावे। ए बाई, मैं तो ये सावण ना तो भूल गई, मन आज तेरी भाभी क्यों के भूल रहा हो? हाँ, भाभी तो बेचारी याद दिवा, बिन तो बेरो है कि के हुआ है सासरो, पर माँ तू तो भाई अब एकदम फ्री होगी ना सागेड़ी, तेरे तो बुआ आगी जना, तू तो ना बैठी बैठी ऑर्डर देबा वाली होगी ना, तेरे के याद रहे। ये तो भाई सासरा में कुण सी दुख पावे? ए भाई, सासरा मां दुख तो कोन पाऊं, बीघा 30 के मां तो निनाण आ रियो, पहले तो बो करो, फिर आठ ढांडा को ना गू गोबर एक करो, और फिर अनाज की घर को करो, या करता करता अधमरी होगी। तो भाई 3 महीना हुए अधमरी होगी तेरी माँ ने, तो आज 40 साल होगी जा। ये माँ ढांडा एक राख्यो, अठे सासरो, इया को देख्यो कि बठे ना 30 बीघा तो धरती, जो ई धरती का माने सिरदियां, सिरदियां काली कलूटी होगी सागेड़ी। सागेड़ी अनाज की तेरे कन में आराम से रहती, 8 बजे उठती और 9 बजे ताई अनाज की अठन उली सुली आंड लेती और 11 बजे रोटी खा के सो जाती। तो मेरी तो 7 बजे उठ जाए तू। मैं उठूं 4:30 बजे। हैं? हाँ। ये बड़ी अति नेरम की एक रे उठ की। के माँ, पहले पोछा बारी करूँ, पोछा बारी करके है ना कि सन नाश्तो बना के दूँ, नाश्तो बना के बांका बासण साफ करूँ, बासण साफ करना के बाद में खेत में जाऊँ, और खेत में उठ आऊँ और बो ही बासण साफ करूँ। तो बाली तने आपकाले पहले सावण में ले जा लगा के? तो अब ये के काम को के, काम तो करनो ही पड़ा करे सासरा का महाराज खान। ये बाली जां तन तो हैरान करे। आज ही भेजूं तेरे बापू ने, तेरे भाई ने। हाँ, तो माँ भेज दीजे भाई, मैं तो अनज की सासरा हूँ, एक महीना में आगती होगी है माले। ना, मैं आज ही भेज देस्यूं, आ राजे ही। हाँ, ठीक है, तो तेरी सासू मना करे तो भी कह दे भाई, मैं सावण में कोनी रूं। तो सासू क्या मना करसी मड़ी सावण के मायने? भाई, ये तो काम है जना कर दिया आजकल। ओहो, बाने कोनी बेरो के कि बहू माणस ने नई नवेली ने ना की सावण में तो पीर में ही भेजनी चाहिए। ठीक है, तो और बे भी ना की आपकी सेहत को तो टेंशन है ना, बीके इयां कोनी होगी कि सावण के मां सासू बहू एक जगह कोनी रिया करी। ठीक है, मैं भेजूं, तू तेरा कपड़ा घाल के तैयार रहे। ठीक है, मैं तो कसा कपड़ा घाल नहीं पेरे हूँ, आज सूट पेरे, इसको इका मानी आऊंगी। ठीक है। ठीक है तो माँ। देख तू, सही बात है, माँ के भी आज याद आई है। क्यों, 5 दिन पहले याद कोनी आ जाती के? पर कहीं आ जाए, माँ तो सागेड़ी ये की आराम हूँ बैठी बैठी ऑर्डर चलाबा आली है, क्योंकि भाभी आ रही है ना, भाभी कर ले सारो। अरे अठे ये कोनी बेटी के करे, के न करे, ब्याह बस इयां कह करे, बेटी ब्याह दी भाई, बेटी आपके घर की होगी, अब मन्ने के करनो है, क्या की टेंशन है। पहली तो बेटी है ना इसकी पहाड़ भर की दिखती कि भाई बेटी को ब्याह करनो है, आगन सी पुछाणी है, इयां बेरो ही कोनी कि आगन सी पुछाणा के बाद में भी बोली चीज हुए। सरोज। हाँ। मैं भेज दे तेरे बापू ने ल्याबा ने। हाँ। भाई ये के है कि ना, तो भी भाई ने भेज देस्यूं मैं। हाँ। जको भाई गए भाई ने ल्याबा ने, और तू तावली तावली काम कर ले अपना, है ना? हाँ, थोड़ा चावल बना ले दे, छोरी सावण का मां आवे है ना, जा ठीक रहे थोड़ा हरियाली का मां। ठीक है, है ना? क्योंकि सुन सामण आपा आज आवे जना चावल ही घाला, रोटी क्या? ये 5-4 दिन तो रहने दे, आज बना लिए। बड़ो खर्चो हुआ गो, एक महीना रह गई बा। 1 किलो घी कम बेच लो, जना क्यों अपने थारी बेटी खाए। 1 किलो घी 1200 रुपया, तन कोनी बेरो, बहुत दोरो आवे है। पहली तो यहाँ कसिया हूँ, यहाँ घास खोदा, भरोटा गेरा, बांट ल्यावा, बहुत दोरो निकला है, बिलोवार, छाल बनावार। अच्छा, तू काम कर ले तो, चावल बना ले और दाल भेज दिए मैं। जो है ना? ठीक है। छांट तो आई सी तो। हाँ। ठीक, हाँ, जड़ दे बान तो नहीं भीज जाएगा और ले दे बाका बड़ो जावांगे। और मैं खड़बे क्या हूँ थोड़ी। आप पहले भी यही करतो और अब भी यही करे, बीच का मायने छोड़ रहे, वो जाए, वो जाए, लंगा दे दिया दूर तक। और मैं तो भाई में ली आई, थैलिया के मायने घाल घूल सूट साट तो अठे पड़े ही। अरे ना की, ओ थोड़ो बोलो है ना, फिर उठ ली आई। ये मेरी भाभी के करे है, मैं तो आगी। भाई ठीक है, आगा तो थारो भाई कड़े रुक। ये म्हाला भाई की तो पूछा ही मना, पहले भी मेरे सागे यही करतो, तो पूछा ही मना, पहले भी यही करतो और अब भी यही करतो। बीच मझधार का मां छोड़ जातो, पहले भी कठे कॉलेज में जाती नहीं कहती, मैं कॉलेज का कंसी छोड़ दे, मन तो छरे की शर्म आ, तो स्टैंड पर ही छोड़ देतो, और आज भी स्टैंड पर ही छोड़ रहा आगो मन तो। गए कठे ही, गए टींगरा में खेलबा के लिए। खेलने दे थे, बैठो, मैं चाय पानी बना के। हाँ। पीडो पेडो कौन सा चाहिए? तो खाट पर बैठ जाओ, कोई सासरे में थोड़ी गए हो तो पीडो पेडो। ए भाई, मैं तो मजाक करूं मेरी भाभी। हाँ। ले भाई भाभी, ले दे पानी को गुटकी और दे, इका मायने ना की, थोड़ा तो गाब ले मेरा। हाँ, थोड़ा फुरफुरी उठी। पानी को घड़ियो भर के ले आऊं, तो ले बाड़ो। अच्छा, भर लिया। माजी भी कठे गया, इतनी देर का मायने। कठे गया? भाई, थारे माँ को तो बेरो कोनी, कठे जाती, कठे वाल। घाघरे कोनी दिखे माँ को तो। देना है, बिकना रुपया लेना है, सारे दिन आम ही लग गया। अब आप चावल बना लीजिए, तो माजी बना लीजिए, पाँच चार कणा चूरमो बना लिया, कणा शीरो बना लिया, नहीं, लगा दीजिए, तावड़ी सी, भी गिन है के बरो बेच पाई, बेच पाक लिया, तो खाया, खर्चो भी लगे, खर्चो है, कोनी बेरो। अब थार के लिए करने का मन तो कर ले इसको तो। ये मेरी माँ की आदत करे। ये सासू कोई कोनी, लालच बड़ो छुट्टा ही कोई कोनी माँ को तो। माँ तो हमेशा ही हाथ में कलडो ही राखे और कलडो ही राखेली। इयां कोनी थोड़ो बोड़ो छूटे। ना, ना, ई माँ की आदत कोनी छूटे भाई, सबकी आदत छूट जाए। मने लागे बास में सबकी आदत ये भाई, आगी के तू? बड़ी, ओके, दूसरा, दूसरा, ओके, बैग बना के आई। माँ, तन मैं के कही सूट पहरे, वो सूट में ही आऊंगी मैं। और ओ थैलो ले रही तू? ये माँ, पीर के नाम का घूघरा बन गया, मन दिखा के दूसरा बैग पर्स, मन तो दिख्यो ही नहीं, उठा लिया ही। हाँ। कहीं की? हाँ। और तो होशियार तो ही नहीं सही। होशियार तो सागेड़ी मोगली हूँ मैं तो। ए, सासू तो राजी राजी भेज दी। ओ, सासू तो राजी राजी भेजे के कोनी, सासू ने बेरो कोनी के कि सावण के माने सासू बहू एक जगह कोनी रे, आपकी मौत को डर सा लागे। हाँ भाई, हाँ। सही बात है, सावण में रहेगो नहीं का बाना, तू रहसी अठे मेरे कने। हाँ, सही बात है। ए मम्मी, मैं तो आस थी कि बताऊं सावण को बहानो ही है, मैं तो सासू बहू सावण में एक जगह ही थी। ए भाई थे री, लेकिन मैं तो भाई अनाज की सावण का मां मेरे गाँव आणू चाहूँ, हाँ। आ तो मैं माजी ने कह के ने रोजीना खेबी। ए भाई, आपली टाइम दूसरी, अब तो ने देखो देखो सौदो होगो, पहली तो उरु कोई कोई उठ जाती। सही बात। तू तो जाग ढाई में बीमार होगी। जतन कठा भेजाई। तो बजरे तो कुंबा एक बहानो बना सावण को, पण ये मिस तो अच्छो 5-10 दिन हट जाना है, मने 20 दिन नहीं छोटा आ गया, 3 दिन का 3 महीना में देख छोटी। ए भाई तेरो फोन आगो। कि कोई कोनी है बात। आई मम्मी जी सो नाव लाग्यो देख। कंपनी को हो माँ, तू भी आप तेरा आंख बटन सा बहुत ही दिखे तन। ठीक है। हाँ, ठीक है, मैं तो है ना इसकी थोड़ी बार आराम कर चुप कर ले, कर ले, ठीक। ठीक है। भाई के चापड़ चुरे। 7 दिन हुए और 7 दिन में सात बार कॉल कर चुकी। हेलो। हैं? देखो माँ जी, मेरो तो कोनी आयो जा। 7 दिन तो पूरा सा हुआ ही, और 7 दिन का माने थे बुलावा लगा। के? बुखार चढ़ रही है? तो माँ जी, बुखार तो पहले भी चढ़ती, काम तो पहले भी काट देता थे। अब मैं खुद से है ना बुखार ने खुद मेट देसू थारी, डॉक्टर मेट सी, दवाई तो मैं सागे लाई कोनी। हैं? भाई माँ जी, मेरो तो कोन पार पड़े। हाँ, ठीक है, मेरो तो कोनी आयो जा। मैं तो थे 5-7 दिन मेरी अनाज की साउंड रबा के ले आई हूँ, जो थे अनाज की 7 दिन में 17 कॉल कर दिया। ठीक है, कोनी आयो जा, पार ही कोन पड़े। हाँ। ओ की को फोन है? माँ को फोन है। हाँ, तो थाने अलग अलग खेणो पड़सी के? बाहर थारी माँ ने बतायो ना कि भाई मेरो तो कोनी आयो जा, सावण में रहबा के ले आई तो सावण पूरा महीना रह के जाऊंगी। हाँ, और थारी माँ की दवाई मैं सागे ले आई कोनी, दे दो रोजीना काढ काढ। और बुखार ही तो चढ़ी है, कोई पहाड़ तो टूटो ही कोनी, दिखा ले जाके, पर मेरो तो कोनी आयो जा। काम पहले भी तो चालतो, अब भी चाल देसी। बस ठीक है, होगी, मैं तो कोनी आऊँ, आ जाऊँ निकालो। पूरा सावण उतरे पहले आऊँ ही कोनी। हाँ, सावण के बाद में तो चाहे दूसरे दिन ही ले जाए। ठीक है। ये भाई भाभी, आया तो 7 दिन कोनी आ, कदे बेटो फोन करे, कदे माँ फोन करे, कदे बेटो फोन करे। मारी तो माँ बीमार होगी, तो माँ पहले बीमार कोनी होती के? अब कोई खास बीमार थोड़ी हुए, और दवाई मैं थोड़ी लेके आएगी माला बैग में घाल के। जो आए तू तो माँ बीमार हो रही है। मजबूरी है, नहीं फोन करियो। क्या की मजबूरी है भाई भाभी? तन तो बेरो ये मन 7 दिन तो होया कोनी, 7 दिन में तो मैं तो एनज की आंडी कोनी, न तो काकी आला घरां गई, न ताई आला घरां गई, न भाभी आला घरां गई, मैं तो कहाँ गई, मैं तो कोई के घरां भी कोन जा रही, मैं तो सिर्फ अठे ही। काकी आला घर, भाभी आला घर से उरे ही रह जाऊं। अरे सासू को क्यों जागो ना, जना की कोनी है भाभी। मन 20 दिन आओ, कना आठ मन भेजे तो है कि अर पा एकला के घर लागे कोना, जना चोखा भला बन जाओगा बठे। मैं तो कोनी जाऊं, वो तो पूरी एक महीने में मानक कछु आई कोनी छूं, पर तो बीमार है। अब बीमार है जना कोई अनोखी बीमार कोनी है, आराम आ जैसी। मैं तो कोनी जाऊं, साउंड रह के जस छूट। ए बड़ी तो जोर की चोखी बठनो नणदोई फोन करबा लाग रियो, नणदोई की माँ फोन करे, अर बे बापड़ी बीमारी होगी जना बुलाओ ना, इयां कोन बुलाओ हो? अब मैं भी माना भाई साउंड का मानी, साउंड का मिस रह जा चाव करके मैं ही बुलाई, माजी का भी मैं भी घणी खेबी करी, पर अब आगला बीमारी होने ना तो जानो ही चाहिए। पर एक बार बतलावा दे माँ बेटा ने पाम में कैसी दिखानी कोनी जाके। ए माँ, ए माँ, माँ, सुणे ढांडा चिमका दिया। ए, कसी ढांडा चिमका दिया, मन्ने चिमका दी माला सासू ससुरा। के गो तेरे? 7 दिन तो यही, अरे आजा, मैं तो बीमार होगी। अरे वो थालो जवाई, आजा, मेरी माँ तो ज्यादा ही सीरियस हो रही है। के आ जाऊं खदे? कौन गए थे मेरी माँ? मैं क्यों, मैं गोली ले आई के सागे? अरे मैं अनाज के बाद डॉक्टर ने थोड़ी सागे ले आई, जाके दिखा लो। अरे पहले भी तो काम करता, मैं तो दरी कोन जाऊं, ला के जाऊं, दरी कोन जाऊं तो मैं। अब नहीं बलाबा का। अत्ता दिन तो ये सोचा कि है ना फ्री पॉकेट की नौकरानी मिल रही है, अब मैं कहीं जाऊं, दरी कोन जाऊं। हाँ। निनाण के लिए करे बा नहीं। हाँ। वही कोन भेजूं, तू जा कठे हुई। आराम हूँ रही जा, एक महीना खा दगड़ दगड़। दगड़ दगड़ ही खाती, दरी कोन जाऊं, हाँ। मैं तो दरी कोन जाऊं, आ जाऊं, कोई काल जाऊं। चुप रह, तेरी सासू को ही फोन है। मेरे को काल। हेलो। राम राम जी। अरे तो ब्याह करया पहले बीमार कोनी है के थे? मैं तो कोई आज भेजूं, कोई काल भेजूं, थारे याद आवे ने देखी कर ल्यो। मने एक रेसी तो रेसी मेरी छोरी, हाँ। कोनी भेजूं, अभी यूं पहले भी बीमार होगा, जद कुण हो थारे? बीमार होगा, बीमार होगा, माँ बेटा 3 दिन 7 दिन है छोरी ने टुकड़ो के ठा कोनी ढलबा दियो थे। बीमार होगा ना तो दिखा ले, हॉस्पिटल सागे कोनी लाया, और थारा दाम कोनी सागे लेके आई, और दवाई ले लो। ठीक है, कोनी भेजूंगी मैं तो, बात एक है बस। कह दियो। बाजी भेजोगा भी? ए, मेरी बच्ची। अभी सगी के क्यों जागो ना जना भेजोगा? क्यों कोनी हुआ सगी का, सगी ने बहाना ही बीघा 30 में निनाण खड़े मेरी छोरी रगड़े में। हाँ। 30 तो निनाण भी छोरी को ही है। अरे को मतलब थे भी मन्ने भी बहाना करके लाई के। बीमार थे भी अर जणा मैं थारे सागे यां करती ना जणा के होतो। और आज बा सागेड़ी जोर की बीमार हो रही है, सागेड़ी जुड़ रही है, नणदोई फोन मेरे कन भी करियो था। ये तो मैं तो कह कि बीमार होगी बा बहाना बनावे। मैं तो यां कहियो कि नणदोई जी थे ना जको माँ कन फोन करो, माँ मत ही ना देसी। अई बेरो कोनी माँ तो बेटी के ऊपर की हो जैसी, छाती गई चिपोली नी। अर वा बे के थार में और मैं नहीं आऊं जरा थार में कहे मन भी गई कटे। तू कहे कोनी आऊं बड़ी? तो जे एने जाना बे मैं भी कोनी आऊं। बस सासू बीमार ही हो रही है ना, जरा बस सावण वालो झंडो थारे घर जोर को रे कोई के। थे बीमार होया ना जरा, को मतलब थे भी मन्ने बहाना करके ही बुलाई थी बा। मैं तो हो रही बीमार है। तो बा भी बीमार ही हो रही है। जणा भाई, ले भाई मैं फोन करूँ तो खदे से आऊँ, मैं घलाऊँ। नहीं घलाओ, क्या ले क्यों जाना जना घलवा दीजो। मैं दरी को जाऊँ। तो भाई सावण पाछे ना भाई, आज के। बा ठीक हो जाना ना, मेरे याद आएगी। मैं ने पहलो सावण ने तेरी भाभी को जना मेरा गठिया बाई हुई है की जोर की। और मेरा उठे कोनी गयो, पेशाब कोनी करके आया गया। और तेरी भाभी है ने, इजा रही है, अरे दे जीवती जागती हूँ, क्या हुई कोनी मेरी। और नाई जरूर मर जाती, आ न रहती ने, जना बेकार कतोड़े, बहुत बेकार करी। 5 वर्ष में बैठा रहेंगे तो सारो थारा ही है। हेलो, राम राम जी। अजी थारी मम्मी ने कह दो चिंता। ठीक है, मैं बार 20 मिनट का मैं थारे कन पूछा देस्यू। ठीक। मेरी तो बुद्धि भ्रष्ट होगी। भाई, उरे ना हो। ए भतीजे भतीजा तो उठा के खिला लियो, बे ठीक हो जाना, जना आ जाओ, पा खिला लीजो। जानो पड़सी भाई, एक ही स्थिति मेरी भी हुई, मेरी बुद्धि भ्रष्ट होगी। बीमार है ने, अब तो ना तू इजा रहेगी ना, इतना तो सच्चाई मर जाएगी वा। मेरी भी आई हालत हुई, तेरी भाभी को पहलो सावण होने जा गठिया बाई हुई, और आ मेरी बेकार करी आस्था नहीं हांडू, और आ न रहती ना सच्चाई मर जाती। अरे मैं ही जको ने थे जो रोजीना कॉलेजां का मां जाता छोड़ के ने एक एक मने जाया हूँ। हाँ। अरे जना आके क्यों जातो ना, मेरे उधर ही कोन जातो, वो हाँ, घर बंद हो जातो। सासू चाहे सूधी हो और चाहे लूली लंगड़ी हो, पण बीका पाण घर छोड़ के जाए जाए, और ये कौन सो ना हो ने जख्यान पूछ के दसावे। और ते के देखो मेरी भाणो, चल जे सुथी को जना। सावण का मां ये कि भाई है कि है ना, छोरी सासरा को नहीं रहे बेटी। देखो पहले वाला रीति रिवाज ये आखे के भाई, सावण का मां ने पहलो सावण हुआ जना बेटी पीर का मां रिया करे, लेकिन कई बार मजबूरी आ रही, बीमारी भी आ जाए, बिन भी देख रहा अपन सासरे जाणो चाहे, खे तो ही कि भाई सासू बहू एक घर रे, जब बीमार हो जाए, बीमार हो जाए, सच में ही मर जाए। या सच में ही मर जाए, आ मान लो नहीं जाना थान बेरे, सासू के लिए हमेशा के लिए दिल सु टूट जाए कि भाई है ना, आपणी बहू आपणी आ रही बीमारी में कोनी काम आई, जना कद काम में आवेगी। और होश के बरो सच में सीरियस हो है। और आपा या कर बोखरा की बहाना बनावे, एक और एक ये है, तो इया को मत कर दियो, क्यों कोनी बिगड़ा सावण में, सासू बहू रो चाहे भादवा में रो, क्यों कोनी होवे। हाँ, राजी खुशी रहने जा सावण का मां रो आराम से। तो वीडियो सीख के तौर पर बनाया है, थाने कसोक लाग्यो कमेंट में जरूर बता दियो, लाइक शेयर सब्सक्राइब थाने करनो है। राम राम सा, जय हिंद, जय भारत।